मुंहिंजो नालो आहे प्रिंस अमित छाबरिया। मां रहंदो आहियां महाराष्ट्र कोल्हापुर में। मां 3 में पढ़ंदो आहियां। अॼु मां तव्हांजे साम्हूं हिकु सिंधी कविता चवण वारो आहियां जंहिंजो नालो आहे सुठा संस्कार। माउ पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तिन जे रहिजे, नित उस्ताद खे मान ॾिजे, जीअं हो चवे तीअं कजे, जीअं हो चवे तीअं कजे, भाउ ऐं भेण सां रखिजे प्यार, तिन सां कोन कजे तकरार, सवेल सुम्हिजे सवेल उथजे, अवल धणीअ जो नालो गिणजे, कूड़ न चइजे ॾिजे न घार, शइ चुराए थिजे न खुवार, हिन नसीहत ते जो हलंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो। थैंक यू।